नहीं खाओ, बता दे। नहीं खाओ, बता। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, आज मैं करत हूँ नया ब्लॉग के शुरुआत, है ना। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू रहो और मिलता हूँ थोड़ा देर बाद में। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए और मैं हा अभी जहाँ दुकान, काबर कि मैं है ना एला चेंज कराए जाने वाला हाँ अपन नाक के ला, है ना। अभी मैं हा एला पहिने हाँ, जेन हा आर्टिफिशियल हरे, सोना के नो हरे संगवारी हो। तो वही जो मोर सोना के रहिस, ओह टूट गए हे, तो ओकर पेच लगवाए जाना है मोला बाजार। त पहली मैं फुल्ली लेके आत हाँ, मतलब अपन नोज रिंग ला लेके आहूँ, तेकर बाद मतलब दुकान में छोड़ के आ गए हैं, लेके आ गए हैं सामान मन ला। आए कस देखे बाटी खेला। ए, देख ना, बाटी कति चल। मैं बड़का अंडा। ए, देखो संगवारी हो, मैं बड़का अंडा। लेकिन हाथ पिरात हे तो ओकर माँ। ए, कति चल। ए, बड़का अंडा है। संगवारी हो, देखो, पीछे ऐसे ढुल गई। पीछे ढुल गई, सही है। ढुल गई का रे? ये तो देख, पीछे ढुल गई। बाटी खेल डारेन, अब जात हन। का यूट्यूबर एती हम यहाँ जात हन, वेट करत हे मोर समीर मन हा, है ना, हम मोला चिल्लात होही, अति टाइम हो गया, इसके बाटी खेले के चक्कर में पहुंच के भिला गे रहे हैं। घर आ गए हाँ, और ये देखो रखे हम यहाँ, दिखत होही आप मन ला, है ना, मोर नाक के ला, तो एकर पेच ला चेंज कराया था मैं बाजार। तो चलो मिलता हूँ आप मन ला थोड़ा देर बाद। ये देखो समीर बड़का जनी झोला धर के वही खड़े हे। कैसे रेट? हाँ, एती देख तो, एती देख तो, ये देख रेट निकलत हे। चल दीदी बाजार। माँ राधा रामायण होत हे, आप मन ला सादर निमंत्रण हे। कब बहुत दिन के ऑन हो चुके, 3-4 दिन हो गए, कहना वो चालू है। चलो संगवारी हो, अंदर चलथन अब। ए समीर ला देखो, चप्पल पहन के नहीं आए समीर हा। नहीं, ऐसे कैसे खड़े रहा चुपचाप ना। बाय। हाँ, सुंदर दिखत हे। देखो, हमन अब खड़े हैं ना, एक जगह। थोड़ा देर बाद जाबो घर, खावा के कुछ कहीं। समुर के एती चलत हे, तेकर सेती। तो चलो, मिलथों मैं थोड़ा देर बाद। समीर ह सब ला खाहूँ खाहूँ कहा देत ना समीर। कही तो हाँ कहा था भाई, जो नहीं खाऊँ कही दे। खाबो? नहीं खाऊँ कही, चल। नहीं खाऊँ कही बता दे। नहीं खाऊँ कही बता दे दवा। रसगुल्ला चाहिए है ना समीर? हमन खाबो। बैठ के मारो समीर के रसगुल्ला खा। हमर के गांव के रोड और इतना बड़े बस जाथे संगवारी हो। हमन आगे हन चाउमीन खाए बर। चाउमीन ला, है ना, तो बैठे के तो कोई व्यवस्था नहीं है जगह। चल तो गाड़ी में बिठावत हो, ठीक? ले उतर, पहली उतर, तेकर बाद खाबे। ज्यादा लगे। संगवारी हो, जला जला खाना है चाउमीन, आ जाओ फटाफट, तुम लोग खवा हमें। बस। चलिए खाना रे लड़का। बढ़िया इसे तोर हा। समीरो के बढ़िया इसे निकला थे। समीर के। आ गपा गप दोनों जी। मोर अंडा रोल फिर खाबो, है ना? तो घर चलथन, फिर घर में जाके मिलथों आप मन से मैं, हाँ, है ना? बहुत रोल मिल गए हैं, हाथ में रखे हैं। एती, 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 एती। ओ, अबे समीर, आ, एती आ तो, कीचड़ में मत रही। चलो समीर ला पा दिए मैं, हाँ, ये है ना बहुत बदमाश हवय। पवाज के जाही, आही तो पवाज जाही, और जाही तो पवाज जाही ना समीर। चल, चलो, एती लाइट है, लाइट है, पता नहीं चला फिर ना, है ना? तो अभी हमन का हाल करे हमें यहाँ, मोर कपड़ा के खात खात पूर फदफदाय। संगवारी हो, मोला ना समझ में ही नहीं आतिस कैसे खाओं करके। फिर मैं पेपर से ही खात रहेंव। पूरा फदफदवा डाले। गिरा डाले। ये संगवारी हो, देख ले लिस मोर से। मतलब आधा मैं खा लेत रहेंव। खेले के, फ्री फायर खेले के, है ना? का कहिथे रे, ग्लव्स कहिथे। देखा तो, अच्छा देखा, मैं संगवारी मन ला देखात हूँ। ये देखो, लाइट ला चालू नहीं करते, लाइट ला चालू नहीं करिसे, आ गे रहिसे, अउ एकदम अंधेरा हो गे हवय। भाई, कल आज मैं 10 रुपये दहाँ, ठीक? अउ बंटी हे, देख, बंटी ना, बंटी देख, आज काय खाथे, मोर मुंह बजिस तो फट ले गइस, मरे लगिया। चलो संगवारी हो, अब चलथन किचन म, है ना। सिर्फ बरबट्टी बस लाए हच का रे? ये देखो संगवारी हो, बरबट्टी बस लाए हे भाई। अब टमाटर, एकर से अच्छा तो मई ले आ रहिते, मई गे रहे बाजार ता। गोठ बात बहुत अकन हो गे, तो चलो अब बनाथन खाना पीना। देखो ये दे, घर के हालत कैसना हवय। अभी कुछ दिन बाद झराही पोताही त एकदम मस्त दिखही संगवारी हो। हमर घर बंटी हे ना, मछली ला अलमारी में रखे रहिस हवय, हे दे, अउ लेके आत हूँ मैं। हाँ, सुबह कन मैं ह नहीं साफ करे हँव, बंटी साफ करे हे, तल के रखे रहिस हे। देखाओ बंटी इनके तरे ला, आधा जिंदा हे, आधा चुरे हुए हे। परसुल अब मैं काटहूँ सब्जी मन ला, है ना। संगवारी हो, मैं ह प्याज अउ मिर्ची टमाटर सब लेके काट दे हँव। एती रखाए मछली, अउ ओतना बेर बंटी ह तले रिहिस हवय। हो, वीडियो ला एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लागिस, कमेंट में जरूर बताहू, अउ पसंद आइस होही वीडियो त मोर वीडियो ला, इसने छत्तीसगढ़ी वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अब कल मिलबो जी।